राम राम सा, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही ब्राह्मण देवता और नाई जी री बात, गंगा जी री मार्ग री बातों, जिण मायने 18 पड़ाव री बात आपने सुणाई। और जिण समय रे मो सुबह आपरो घोड़ो तैयार कर और ब्राह्मण देवता नाई जी आगे रवाने हुआ है। और 19वें पड़ाव रे मो एक नगर हूँ बारे आप उठे रुक्या है। और रोज री भांति ब्राह्मण देवता नाई जी ने रुपया दिया और रुपया देन कह्यो, नाई जी आप जाओ, सामान लेन आओ रा। जो भी सामान अपने जरूरत है, जो भी सामान अपने चाहिए है, वो सामान आप लेन आ जाओ। तो नाई जी ब्राह्मण देवता रे कहणे हूँ उठूं है जो रवाना हुआ है। जो ही बाजार रे मो गया और सामान बीजो लियो, घोड़ो रे पावरो लियो और सामान लेन थोड़ी जेज फूंकारो खादो, दिन भर रा काया होड़ा न सामान लियो और हमें जाणो तो है ही है, रोटियों बणान खाणी और तो कांई करणो। अब नाई जी वो थोड़ो फूंकारो खान रवाने होण ढूका न आज कोई दर्शक को दिख्यो न, अठी अठी यूं जोयो। जड़े न एक कोई व्यक्ति आवतो दिखे और व्यक्ति रे हाथे एक स्त्री, व्यक्ति रे हाथे एक स्त्री, दो ही जणा यूं, दो पुरुष और स्त्री दोनों ने देख्या। और हामे एक स्त्री खड़ी, खड़ी खड़ी बा बातों करती करती उठूं बिल्ली वण परी न बा गायब वेगी। नाई जी वो दृश्य देखन सीधा दौड़ महाराज कन आया और आन कह्यो, ब्राह्मण देवता, आज रो तो भाई बहुत ही असुंभे री बात है। तो ही होयो कांई? अरे, एक पति पत्नी दोनों आवता तो बारे आगे स्त्री एक खड़ी, अब न जाणे बा को ठा कुण ही, और वो आदमी जको परणीजन आयो, उणीज कोई पहली स्त्री ही या कोई प्रेमिका ही या कोई दूसरी ही, पर वा देखते देखते बिल्ली बण और भागी। तो वा कुण ही, बात हुणावणी पड़ी। कह्यो, नाई जी, पहला तो पेट पूजा न पसे काम बीजा, थे जाओ रोटियों बणाओ, अन रोटियों बीजी बणान जीमन पसे आपे बातों ही करणी। बातों करता करता काया हुवो, जणा आप हू जाओ। तो रोटियों बीजी बणान, रोटियों जीमी है, घोड़ों ने दाणो दे दियो। अन उणे बाद रे मो रोटियों बीजी जीमन नाई जी आपरे ठिकाणे पर बेन ब्राह्मण देवता ने कह लो, महाराज, हमें बा बात हुणा दो मने। वा स्त्री गायब हुई, आखिर वा स्त्री ही कुण? उणी प्रेमिका या कोई पहली पत्नी ब्याव कियोड़ो हो या कोई और ही स्त्री ही जो देखते देखते वा गायब हो गई। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, अब म्हारी बात हुणो। न तो वा उणी प्रेमिका ही और न वा उणी कोई पहली स्त्री ही, वा कोई और ही बात ही। पर देखो, कदी कदी एक कियोड़ो न्याय है नी, वो दोबारा भी करणो पड़ जावे। तो ब्राह्मण देवता नाई जी ने इण बात रे बारे में सुणावे। दोस्तों, आप भी इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो और पूरी श्रवण करजो। चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल माथे सेट कर दीजो। तो पन्नालाल जी, ब्राह्मण देवता बात हुणावणी हुरू करी। कह्यो, नाई जी, वो आदमी हो नी, वो आदमी हो जो एक श्रीधर नाम रो सेठ है कोई। सेठ है जको वो नगर सेठ है। उण सेठ रे एक लड़को हो जिणरो नाम किशोर हो। तो आजकल देखो, हमें अपणे टाइम रे में तो हमें शादियों, बाल विवाह बिल्कुल कम वे। पहला रे समय रे में बाल विवाह हो जाता, यानी पीले पोतड़ों में परणा देता, टाबरों ने थाली में बणान परणा देता। अरे। तो श्रीधर रे लड़को हो एक किशोर, उणे हाथे एड़ो ही हुयो। वो कोई आपरे जको गियोड़ो कठी गनातों में। गनातों में गियोड़ा न उठे ही बातचीत हुई न उठे हगपण कर लियो न भळे कोई छोरी रो ब्याव हो जको हाथे हाथे उण किशोर ने परणा दियो। परणा दियो और अतो पतो सब बता दियो कि भाई मैं गनातों कह्यो कि मैं नवलगढ़ रा हूँ। अने फलाणो फलाणो मारो नाम है, थोरे जको लड़के ने आज हूँ, हमें लड़की मारे 4-5 साल री हुई है। ए 15 एक साल लेवण ने मेल दीजो। अबे तो आपो आपरे घरे आया, अड़ने वो लड़को किशोर है नी। ब्राह्मण देवता नाई जी ने कहने, नाई जी, वो लड़को किशोर है, सो वो माल मोटियार होयो, 21-22 साल रो होयो। अब वो कहे नी, 10 20 30 भये, उम्र 10 20 30 हो जावे, जद तो ब्याव रो नाम लीजे। अरे। 10 20 30 हो जावे जद ब्याव को, उण उम्र में ब्याव तू कीजे। और 30 40 50 हो जावे जद तू ब्याव रो नाम मत लीजे। और 60 70 और 80 हो जावे, पसे कोई नाम ले तो दे उतार माथे में दीजे। 60 साल ऊपर हो जावे, पसे कोई ब्याव री बात करे तो जूतो हाथ में राखणो। भाई, हमें कोई उम्र है ब्याव करने की? तो 20, 25, 30, 35 लास्ट। एन उण पसे तो ब्याव करने रो ही थोड़ो तो विचार करन पसे करनो चाहिए। वाह भाई, आप जाणो ब्याव तो उण पीले पोतड़ो में होयो, उम्र ही 21-22 साल। सेठ श्रीधर कह्यो, सेठ श्रीधर कह्यो, बेटा, अब तू यूं कर, नवलगढ़ जा और बींदणी ने आणो करन लेन आवरो। हाँ, कर थोड़ो जोर आवण दो। लेन आवरो। उण आपरे पिताजी ने कह्यो, पिताजी, काले दन उगती मैं अठूं रवाना हो जाऊं। अब आजकल देखो लोग हुगन विसारे कोनी। एन कदी कदी पन्नालाल जी एड़ी बात आपे देखण ने मिले कि भाई हुगन विसारो आपे, काण वास्ते विसारो कि भाई हुगन पलाऊ हुवे तो वो काम अपनो बणे कोनी। एन हुगन अगर हकरा हो जावे तो जातो ही अपनो काम बण जावे। पर कई कई लोग कई करे, हुगन पलाऊ वे न सुगन सड़ी थोड़की धके जान बे जन बे आडा आडा वे परा न सुगन सड़ी ने जीवणी राखणी वे नी, तो बे जीवणी राखन जाता रहे। भले बा सुगन सड़ी उड़ परी न भले डावी जावे के भले बे डावा जा परा न सुगन सड़ी ने जीवणी राखन जाता रहे। अब हुगन ने ही बे हमा करने री कोशिश करे। पर हुगन के वास्ते विसारणो कि भाई हुगन नो आपे विसारो तो हुगनो रे हिसाब अपन बेवणो भी चाहिए। अब दिन उगते ही आपरे जको बा गाड़ी लेनी है। और बळद गाड़ी हेठो कने बळद गाड़ी हकरी ही, रुपया टका कने कड़ाई हा। अरे। बा बळद गाड़ी लेन वो किशोर है जो रवाना होयो, एक काले कलर री मिनी। काले कलर री मिनी सुबह री समय में रवाना होया। एन वा मिनी है जको किशोर रस्तो काट दियो। अब वो मिनी रस्तो काट्यो अन किशोर मन में विचार देख्यो, रे मैं तो ब्याव कियो न मारा 15 बर होण ढूका है। 14-15 साल होण ढूका है। आज मैं आणो लेवण वास्ते जाऊं, मिनी रस्तो काट्यो जणो मने जाणो नी सहीजे। अपने आज नी जाणो। उणे जो उण दिन आणनो कर दियो। अरे। सेठोणी कह्यो, बेटा आज आणनो क्यों कीनो? आज हुगन मने पलाऊ होया। कीकर? के मिनी आडी फरी, एन मिनी आडी फरे नी, जणो हुगन मोळा वे। एन वो काम नी बणे या कोई काम रे में दिक्कत आवे, तकलीफ आवे, कोई न कोई रोड़ो बीच में रहे। तो वो दूसरे दिन भले जेज कर दी, तीसरे दिन वो पासो रवाना होयो। वो हागी जगह गयो न भले बा मिनड़ी आडी फर गई। हागी काली मिनी। मिनी आडी फरी तो उणे देख्यो रे, आ कहूँ मिनी है? हवे। पर में हम्बियो तो ही आडी फर गई, एक दिन कालो को सोड़, आज हम्बियो तो ही मिनी आडी फरी। हवे। होयो कीकर, बर घणा होया न अपने जको खाली हाथे पासो आणो पड़ी, कहूँ बात है। हवे। कि हो सके घणा बर होया लड़की ने आगे बोने ठा हो के लेवण ने आवे कोनी, परणान कठी मेल दी हती, कुण जाणे। हवे। जावो कि नहीं जावो, मने खासो पड़्यो। पासो आयो ना, आपरे पिताजी ने बात करी, आज ही हुगन मने पलाऊ होया। हवे। अब कह्यो, बेटा, अपने तो हुगनो में तो कहीं ध्यान देणो कोनी, तू थारे भगवान रो नाम लेने तू जा। जा परो, रवाना हो जा। अण किशोर मन में विचार देख्यो। हवे। ओमणे हम हुगन नी विसारणा। हवे। एन त्यार रो एक भाटो लीवड़ो कने। हवे। एन मिनी आडी फरे, सीधो भाटो दे मिनी रे। हवे। सोमरतीन रोज रोज हुगन खराब करे, मैं एक तो हारे जाऊं आडी फर जावे। हवे। आज जको मिनी ने मारणे री तेवड़ करन वो बाहर निकल्यो। हवे। अब मिनी ने मारणे री तेवड़ करन वो बाहर निकल्यो। अड़ने जिण जगह गयो रोज मिनी आडी फरती नी। हवे। उठे गयो न उण जगह मिनी ही कोनी। हवे। अण मन में विचार देख्यो, आज मिनी है कोनी, आपां ने हुगन बढ़िया होया। एन वो आपरे भगवान रो नाम एन आपरे हारे नवलगढ़ में रवानो हो गयो। गयो। अब वो आगे आगे बुओ जावे, बेवतो, बेवतो, बेवतो नवलगढ़ रे आधे टेक गयो। एक सुंदर स्त्री, सुंदर एक कन्या जोण बळदगाड़ी आडी ऊभी। ऊभी ऊभी है जको बळदगाड़ी ने आवती देख अन थोड़ी सी यो एक पाई हुई साइड में की। साइड में जा गी उणे जको किशोर ने कह्यो, किशोर, आप किती में जाओ रथ, आपरे जको अण गाड़ी माथे जगह खाली है? मारे थोड़ी बहुत भेळो हालणो है। आ बात करी न के भेळो हालणो तो गाड़ी तो खाली पड़ी है, भले ही आराम थे तो मों बैठ जाओ। वो गाडो रोक्यो, वा जको कन्या है जकी उण गाड़ी रे मों बैठ गई। कन्या गाड़ी रे मों बैठी, अब थोड़ी जेज तो वे बोला बोला आपरे जावता। किशोर देख्यो रे भाई, अपणे हाथे आ एक कन्या है, आपे कोई नाम पूछ्यो नी, गांव पूछ्यो नी, ठांव पूछ्यो नी, आगे हिदूर जावे, आपे छड़ा तो दी, तो हमासर पूछतो आपणे कांई लागे। अरे। किशोर हकीजते हकीजते एक आखर पूछ्यो कि आपरो नाम कांई है? और तो ही वा लड़की बोली कोनी। के आप किती बो हालो मारे भेळा, जोर हूँ कह्यो थोड़ो। के बस थोड़ी बो ही हालूं मैं। 2-1 मील भळे हाल जाऊँ, पछे मैं मारे उतर जाऊँ। ना, उतरणे री एड़ी कई तकलीफ कोनी, आप जितनी बो हालणो मैं जाऊँ, इतनी बो थाने ले जाऊँ, थोरे हालणो इतनी बो हाल जाऊँ। पर उण लड़की पूछ्यो, आपरो नाम कांई है? मारो नाम तो किशोर है। अच्छा, किशोर है, तो आप हारे जाओ? के हाँ सा, मैं हारे जाऊँ। तो हारे जाओ तो थे एंदी भो में जाओ। एन थोने 2 दिन हुगन खराब होया, थोने ठा है? 2 दिन थोने हुगन खराब होया, आज हुगन बढ़िया होया? के आज हुगन होया ही कोनी। तो होयो की, हुगन होया क्यों कोनी? के आज भाटो कने राख्यो। अगर वा मिनड़ी धके आई होती तो मैं उन्ने मार देतो। आज मैं हुगन बिसारी कोनी। जणो कन्या कह्यो कि किशोर, आप हुगन तो नी बिसारिया, पर आप हारे जाओ, आपने बहुत बड़ो खतरो है। कीकर? कहूँ, एंदी भों है, एन उठे जाओ, थाने बहुत बड़ो खतरो है, थाने जीवन ने खतरो है, जे जीवन ने खतरो नी है, तो आपने खाली हाथे पासो आणो पड़ सके। तो ये कीकर? कीकर कहूँ, थे उठे जावो, जणो कोई भी भोजन सामग्री बणावे नी, तो भोजन सामग्री उण सेक करन जीमजो। सेक कीकर करणी? थोरे जको हारे में सब हूँ लाडको वे नी, उणने भेळो बणान पछे जीमणो। पहला उणने निवाळो देणो, उणने जिमावणो, अन पछे खुद जीमणो। ओ ध्यान राखजो, अगर थाने कोई दूध ही पावे, तो दूध ने जको आप देख अन पछे पीजो, रंग चेंज वेती उणने पीजो मती। पाणी है तो सेक करन पीजो, पाणी रो रंग भारी डोळो गहरो वे तो ही वो पाणी पीजो मती। इण बात रो थे पूरो ध्यान राखजो। एन रात हूँ बिरत हूँ सदैव हावचेत रहजो। वो कहे है, जागतो ने कोई ठगावे नी, जे जागता रिया तो थोरे वास्ते सब ठीक होई। इण बात रो पूरो ध्यान राखजो। अब किशोर देख्यो रे, इतनी बातों बतावण वाळो अपणे हितैषी आ लड़की, एना तो कन्या छोटी दिखे न इतनी गहरी ज्ञान री बात बताई है। इण वास्ते अपन इण बात रो पूरो ध्यान राखणो पड़े। आपे अगर ध्यान राखो ने इण बात रो, तो कदाचित अपने नुकसान भी नी वे। हुआ भाई, किशोर आगे आगे जो गाड़ी हाके, जेड़े बा कन्या कह्यो, हमें रोको जो गाडो, मैं मारे उतर जाऊं। वो गाडो रोक्यो, एन कन्या बा गाडे रे माथूं नीची उतर गई। अब आ कन्या गाडे रे माथूं नीची उतर, कन्या तो आपरे मार्ग रवाना हो गई। ओ सीधो जको आपरे ससुराल आळे गांव नवलगढ़ पुगो। अटी अटी पूछते, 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 पूछते ठेठ आपरे हारियो रे घरे गयो। अरे। आपरे जको होरे जी रे घरे गयो। अब सब लोग राजी हुआ। अब देखो, वा पतिव्रता नारी वे, जो आपरे पति ने देख ले तो एकदम खुश हो जावे कि मारे पति देव आज घरे आया है। अरे। जो पति ने देख न राजी नी वे, तो वा आप जणो समझ लो कि उणनो जको मन नी है कि इण आदमी रे हाथे जावणो। आपरे पति देव आया न बा बहुत बड़ी दुखी हुई। एन उणने मन रे मो एड़ा एड़ा विचार आया, क्योंकि वा स्त्री ही नी, जकी उण किशोर री पत्नी। हवे। वा आपरे जको जवानी रे मों मदमस्त एन पदभ्रष्ट होड़ी स्त्री ही। हवे। पदभ्रष्ट यूं, उठे रा एक नगर रा कोतवाल हा। हवे। वे कोतवाल है जको उण किशोर री पत्नी रे उण हाथे जको प्रेम हो। हवे। कोतवाल री वा प्रेमिका ही। प्रेमिका ही जणो अण स्त्री मन में विचार देख्यो, रे म्हारे पति मने लेवण ने आया रा। हवे। अब म्हारे तो शहर कोतवाल है जके रे हाथे प्रेम है, वो म्हारे जको प्रेमी है। हवे। मैं तो उण हाथे रहणी चाहूँ, ओ आदमी मने अठे लेवण ने आयो। एन ओ लेवण ने आयो जणो मने इण हाथे जाणो पड़े। हवे। एन मैं इण हाथे जावणी चाहूँ नी। कईं भी करणो, आपणे एड़ो काम करणो जको ओ पाछो जातो रहे। हवे। अब उणो मन ही नी, बा कोई हंसन बात करे नी, कोई हमासार पूछे नी। एन वो है जको देखो संदेरी राजा शिशुपाल हा। हवे। जको रे घरे रुक्मणी रो हावो गयो, सोने सोने सुरसुत बाट लेने जको रवाना होया, वोने तो हुगन मोड़ा होया ती जाणो पड़्यो सा, करे कईं। अरे। क्योंकि राजा भीम री पत्नी और रुक्मी है जो सोने सोने हावो तो भेज दियो। हवे। जणो शिशुपाल तो आपरे जोन री तैयारियां करे, शिशुपाल री भोजाई ही दंतवक्र रे घरूं। हवे। वे जको मुंडो उतरूड़ा बैठा। जणो शिशुपाल वोने कह्यो कि ब्याह उसा मंडियो है, बाबस मुखड़ो क्यों मुरझायो है, म्हारे तो ब्याह आयो, एन थोरो मुंडो यूं मुरड़ीज्यो कीकर रे? अरे। एन म्हारे सिर पर बंधियो सेवरो, थोरे दाय कोनी आयो रे। यानी म्हारे तो माथे में सेवरो बंधियो, एन थोरे दा आयो कोनी। अबे। जणो थे जको मुंडो मुरड़ीजोड़ा बैठा है, थोने तो खारो कीकर लागे? जणो बाबस कह्यो, देवर मत कर जान निकासी, देवर मत कर जान निकासी, उठे आजो आसी ब्रज रो बासी, देवरिया तू मत कर जान निकासी। अरे। भाई बंधो ने साथे ले जासी, तू भारी मार खवासी। अबे। अरे भाई, थू लेन जावे है, उठे जको युद्ध होई उठे, वा तो है श्री कृष्ण नी नारी, थारे हाथ नहीं आसी, वा तो आई तो थने फलका पोन दे खुद। अबे। एन म्हारो कहणो मोन लेन थू जीवन री तैयारी मत कर। पर शिशुपाल किणी बात मोन्यो कोनी। अबे। अब वो किशोर आपरे बेचारो सेणो मिनख हो, हारे गयो, अड़ने जको शाम रा रोटियों बीजी बणाई, सूरमो सूर दियो। अब आ कईं किशोर री जकी पत्नी ही नी। अबे। आ वाले एक सोन सोन गई जको वो आपरो प्रेमी हो, प्रेमी मिली ने सब सारी बात बता दी। अबे। कि अब तो म्हारे पति मने लेवण ने आया है और मने तो म्हारे पति रे हाथे जाणो पड़ी। अबे। एन वो कोतवाल बोलियो, अरे थू मने छोड़न कीकर जाई, थू म्हारी तो प्रेमिका है। अबे। और जिंदगी भर आपे हाथे रेवां, आपणे ब्याव करने रो विचार है, थू जाती रही जणो पछे? अरे। कि मैं जाणी तो नी चाहूँ, पण मैं उणो पीछो कीकर छोड़ाऊँ? जणो कोतवाल कह्यो कि पीछो तो मैं कूं जो छोड़ा दे, मैं थने एक दूं माल। अबे। ओ माल है जको थू हळे कोई दूध के पानी के भोजन में मिला दीजे। अबे। अब थोड़ो नोकी तो घणा दिन वो खत्म होई। अबे। एन एके बेड़ो थोड़ो ज्यादा नोक देई तो उणने तो गैल आई ही, गैल गैल में वो खत्म हो जाई। जाई। ओ काम कर लीजे, पछे आपे दोनों आराम हूं रेवो। कोई है जको दिक्कत नी। अरे। आ उठूं रवाने हुई। अबे। वो है जको जहर ले परो सीधी घरे गई। सोम रा रोटी बीजी सूरन री अण देखियो हम जहर मिलावन जेड़े हेलो कर दियो आपरे हाले ने। अबे। के आओ आप रोटी जीमो। एन हालो आन भेळो बे गयो। अबे। अब हालो न बेनोई दोनों रोटी जीमे, एन उणने जको बा जहर मिलावणी ढूकी कोनी। अबे। रात भर आपरे उठे हूता अन सुबह दन उगते ही उणने नेम केड़ो किशोर रे। अबे। नित्य नेम निर्वत होणे हूं पहला उणने लोटो भरन पाणी पीणो। अबे। आपरी पत्नी कनूं पाणी मंगायो और बा जको लोटो भर एन लोटे में वो माल मिला परो उठे मेल दियो। अबे। अब वो जहर मों मिला दियो, अण देखियो हमें लोटो मंगायो है तो पाणी यही पी, हैं? पाणी तो यही पी, पाणी पीतो ही है तो खत्म हो जाई। अबे। आ लोटो मेल गी परी अड़ने किशोर तो आपरे कोई काम लागो, अड़ने जो किशोर वो हालो हो। अबे। किशोर री पत्नी रो छोटो भाई। अबे। वो फिरतो फिरतो उठे आयो अन पाणी लोटो भरोड़ो देख्यो जको जड़ते गट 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 वो पाणी पी गयो। गयो। अब वो पाणी पीनो आधो लारे रह गयो पाणी। अबे। आधो पाणी पीते ही है जको उणने तो पेट दुखणो आयो, दर्द करण ढूको। अबे। हाय मरूं, हाय मरूं, यूं करते करते वो खत्म हो गयो। अबे जको वो किशोर रो हालो खत्म होयो, अड़ने बा किशोर री पत्नी। अबे। जोर जोर हूं आवाजां लगावण ढूकी, अरे म्हारे भाई ने मार दियो रे, म्हारे भाई ने मार दियो। अबे। अठी मिनख ही दौड़न आया, उण किशोर रा हाऊ और बे भी दौड़न आया, होयो कांई, होयो कांई? म्हारे भाई ने मार दियो। मारियो कण? के इण आदमी मारियो किशोर। एन अठी अठी गांव रा आया, भेळा होया, किशोर ने काबू पकड़ियो है। मिनी ऊंदरे तो कीकर पकड़े? वो पहली बार हारे गयो, हंकाळू मिनख कोनी, जेड़े मिनख तो कणी है जको हाथ पकड़िया, कणी माथे रा पटिया पकड़िया, कणी कोन झाल दिया, कणी पग झाल दिया, बुरी तरह लियो कब्जे रे मों। इने मारियो न मारियो कीकर? एन बा किशोर री पत्नी कहे के इण गळो दबान मारियो। हैं? इण गळो दबान मारियो। वो कहे कि मैं इने हाथ ही नी दियो, मैं इने नी मारियो, क्यों म्हारे लारे पड़िया हो, मने निर्दोष ने क्यों मारो? पर है जको उणी बात ही कोनी मानी आप नी। अब है जको उणने बुरी तरह कूटण ढूका, कूटन उणने जको बारे काढ़ दियो। कूटन उणने बारे काढ़ियो। अड़ने उण नगरी रा जो राजा हा, उण नगरी रा राजा हा, जो राजा कांई है कि उठी वो निकळ ढूका। राजा उठूं निकळ ढूका, जेड़े कणी कह्यो, अरे राजा जावे, राजा ने शिकायत करो, इण आदमी ने पकड़ाओ। अन जेल में बंद कराओ, भले 100 फांसी देता इने। क्योंकि वो आपरे हाळे ने मार दियो तो भाळे मिनख मार है वो तो। अन मिनख मार री धरती माथे जगह है कोनी। राजा ने हेलो कियो, राजा ने सारी बात बताई, वो आदमी हारे आयो। एन इण तरह आपरे हाळे ने गळो दबा मार दियो। कह्यो रे सबूत? सबूत को? आपरी स्त्री आऊ भी कह, देखो, देखो। आ झूठ थोड़ी बोले, आपरे पति ने कुण फंसावे के बात ही हासी है। एन उणने राजा पकड़ लेन गया आपरे दरबार में। एन न्याय अधिकारी ने कह्यो ने जेल में बंद कर दो। कह्यो एड़े ने जेल में बंद करो, भले के नी मारी तो नी फांसी दे दो कन। हैं? एने फांसी दे दो। जणो बा कह्यो काले दिन के इने कोई फैसलो सुणाओ, हमें जेल में बंद कर दो। उण किशोर ने जेल में बंद कर दियो। अब वो किशोर क्यों गयो, वो तो ठा है। किशोर गयो आपरे पत्नी ने लेवण वास्ते, आणो लेवण वास्ते। एन उणरे हाथे एड़ो विश्वासघात हो गयो। उणरे मन रे मों एड़ी कोई बात ही नी कि जको म्हारे हाथे एड़ी वी थी, क्योंकि वो हावचेत रियो, उणने जो बा कन्या जकी बात बताई नी देवी, उण बात ने पूरो ध्यान राख्यो। आप तो खुद हावचेत रह गयो, पण हावचेत रहतो रहतो ही उणरे माथे छोरी आगी। वा भाई वा छोरी आई, अड़ने रात पड़ी, दन उगो, एक है जको स्त्री। एक स्त्री आप जणो गवाह वण उण दरबार रे मों दन उगे पेश हुई। राजा पूछ्यो, कुण है? के राते जो किशोर ने बंद कीनो ने कूट कूट, उणने जको गवाह वण आई। थूं कुण है? भले कुण ही हो कन, गवाह तो भले कुण ही हो सके, और मैं जको सबूत तो देऊं ना चीज रो। उण आदमी ने क्यों सजा दो, उण आदमी री गलती कहूं कि उण आदमी एक पुरुष री हत्या करी है, हत्या करी जणो उणने जको गुन्हे रे मों उणने सजा देवो। जणो उण स्त्री कह्यो कि उण आदमी हत्या करी कीकर? कीकर उण आदमी हत्या करी? इण बारे में आपरे कने कहूं सबूत है? के म्हारे कने तो सबूत कांई कोनी। इणी पत्नी आपके, पत्नी कहे, पण आप किण आधार माथे जांच करी? पत्नी भी तो मरा सके ने, तो कहने जको वो हाळो उणने खत्म कियो, तो इण सबूत तो होणा चाहिए। जाओ उणरे घरे जांच करो पहला। आपरे कने कांई सबूत है? म्हारे कने सब सबूत है। इणी मौत देखो पहला, इणे जको फांसी खादोड़ी है या इणे गळो दबावड़ो है, इणे पेट में कांई खादोड़ो। कई वैद्य कनूं जांच कराई, इणे पेट में जहर निकलियो। हैं? पेट रे मों जहर निकलियो। पेट रे मों जहर निकलियो, राजा कह्यो, अरे भई तो विचार करने योग्य बात है। कह्यो, जके लोटे में पाणी पीनो, वो पाणी ज पड़ियो होई। जो ना हो। राजा न्याय अधिकारी ने भेज्यो, उठे जांच करी, तो उण लोटे रे मों वो पाणी पड़ियो, पाणी लान जांच करी, उण मों जहर। जको जहर लोटे रे मों हो, जको ही जहर उण लड़के रे पेट में। जणो स्त्री कहे, देखो, जहर देन वो है जको लड़के ने मारियो, पण जहर दियो कण? उण आदमी ने पूछ्यो, किशोर ने, वो जहर लोटो थने भरन लान कण दियो? कि म्हारी पत्नी लान दियो। एन उण पत्नी ने बंद करी उठे, बोल भाई, यो लोटो भरन लान कण दियो? कि मैं लान दियो। तो इण में जहर कठूं आयो? कि जहर मने ठा है कोनी। राजा रे दरबार रे मों लेन उणने जो कह्यो ने 100 कोरड़ा मोरां रे मों ठोको। स्यारे कोरड़ा यूं मोरां रे दोळी फरिया न के बापजी गलती होगी, बापजी गलती होगी, मने छोड़ो। वही कही कि वो जहर तो मैं लोटे में घालियो। क्यों घालियो? क्योंकि म्हारे पति ने मारना है। अरे बेटी रे बाप, थारे पति ने तू क्या वास्ते मारे? अरे। और थारे पति थारो खादो को थने लेवण ने आयो, थने तो राजी खुशी हाथे जाणो चाहिए। नी जाणो तो मना कर देती, मारे क्या वास्ते? बोलो, जहर कठूं लायो? तो के मैं कठूं नी लायो। स्यारे कोरड़ा भले ठोक्या न के बापजी, आपरे जको कोतवाल है जके जाय दियो। बुलाओ कोतवाल ने। अरे। कोतवाल ने बुला, चारे कोरड़ा मोरा दोळी फरियान, अरे बापजी रहम, बापजी रहम करो, बापजी रहम करो। राजा कह्यो, रहम कांई नी करणी, और जहर थे इने क्यों दियो? जणो उण सारी बात बताई कि म्हारे इने आपस में प्रेम हो, आ म्हारी प्रेमिका ही, इण मने सारी बात बताई कि म्हारे पति है जको मने लेवण आया रा, म्हारे पति रे हाथे मने जावणो पड़ी। अरे। और आ म्हारे हाथे प्रेम करे जणो मैं इणी रक्षा रे वास्ते नी, आ उठे नी जावे ने म्हे दोनों अठे होरा रहो। अबे। इण वास्ते ओ जहर मैं इने दियो, इण आपरे पति ने दे दियो। अरे। राजा मन में विचार देख्यो, रे ओ तो बहुत बड़ो गुनेगारी व्यक्ति है। अबे। बहुत बड़ो गुनेगार है। राजा उण स्त्री ने तो छोड़ दी। अबे। स्त्री ने छोड़ परी और राजा उण आदमी ने कह्यो, किने? किशोर ने। किशोर, आ स्त्री निर्दोष है, अने आ स्त्री अण कोतवाल ने बहकावे में आई ने हकीकत दोषी है जको कोतवाल है। अबे। और अण कोतवाल ने जेल ने मों बंद करो, एन थूं है जको किशोर अण पत्नी ने थारे विदा करान लेन जा। अबे। जणो किशोर कह्यो, नहीं महाराज, मैं म्हारे पत्नी ने ले जा नहीं सकूं, क्योंकि आ काले आज मने मार सके तो काले फेर मने आ मार भी सके। अबे। इण वास्ते मैं इने ले जा नहीं सकूं। राजा कह्यो, अगर दोबारा कदे आ कोई है जो गलती कर दे, थारे हाथे कोई गलत व्यवहार कर दे, तो तुरंत तू मने सूचना दीजे, मैं इने सजा बिल्कुल जरूर देऊं। अबे। राजा रे कहणे वो किशोर आपरी पत्नी ने ले एन उठूं है जको रवाना हुयो। अबे। आ पत्नी खुद घर रे मों घाटो लियो, आपरे भाई ने आपरे हाथों मार दियो, पण वो किशोर तो ही है जको मोटो पेट कियो। एन बा पत्नी है जो किशोर रे पगे पड़ गई, म्हारी गलती हो गई, माईते एन फटकार लगाई है जोरदार। अबे। आपरी है जको बेटी रे माथे, एन बेटी रे माथे फटकार लगाई जणो उण किशोर कह्यो, देखो, थे तो हमारे ने पक्ष रे मां मने मारिया, अबे। हमें थारी बेटी ने मारण ढूक गया, इणो मतलब थारे तो है कांई कोनी। पर राजा रे कहणे हूं मैं इण पत्नी ने लेन जाऊं। अबे। अगर आ सही तरीके हूं और म्हारो मन होयो, ज्यों अण काम कियो अन घर रे मों राजीपो रियो, तो मैं इने घर में राखूं, नहीं तो इने मैं पाछी छोड़ दूंला। अबे। इने मैं ले जाऊंला नहीं। इण वास्ते आपरे पत्नी ने इतनी बात करन वो पत्नी ने लेन उठूं रवाना होयो। अबे। एन राजा उणने कोतवाल ने जो जेल में बंद कर दियो। अब वो आपरे पत्नी ने लेन बळदगाडे रे माथे आपरो सामान घाल्यो है। घाल उठूं है जको लेन रवाना होयो। मिनखे पूरो ही पूरो धन्यवाद दियो, वाकई में निर्दोष आदमी है, निर्दोष आदमी ने आपे जो कूट दियो। अबे। आ बहुत बड़ी गलती करी, एन इण आदमी ने कूटणो नहीं हो। अब पूछे बिना कूट दियो, अन पावणा है। अरे। आखिर में बेटी ने लेन तो आई जाए। एन अड़ने वो किशोर आपरे बींदणी ने लेन सीधो आपरे गांव रे मों गयो और वा ही कन्या जको आडी ऊभी। अबे। किशोर उण बळदगाडी नीचे उतर कन्या ने प्रणाम किया। कन्या कह्यो, किशोर कीकर? थारे हाथे बुरी बीती कि नहीं बीती? के बीती तो बुरी ही, पण हेंग भगवान ठीक कीनो। एक कोई स्त्री जको म्हारी गवाह दीनी, बा गवाह देवण वाली स्त्री मैं ही छी। अबे। और मैं उठे गवाह दीनी क्योंकि थूं बुरी तरह फंसे हो और मैं नहीं चाहूं थूं उठे बुरी तरह फंसे। अबे। इण वास्ते मैं थारी उठे गवाह दीनी और थने मैं छोड़ा दियो। अबे। इतनी बात कह परी बा जको मिनी बिल्ली परी बणन उठे जो गी परी कठे नी गायब होगी। अबे। बिल्ली बणन गायब हुई, उणने मन रे मों आई, ओ हो हो। बा बिल्ली बणन आडी फरती जकी आ ईज कन्या ही। अबे। आपणे भेळी हाली जकी आ ईज कन्या ही। आपणे उठूं छुड़ावण वाली आ ईज कन्या ही। अब आ बिल्ली बणन पाछी गी परी तो कोई बात समझ में नहीं आई। अबे। ब्राह्मण देवता नाई जी ने कह्यो, नाई जी, जकी बिल्ली ही नी, वा बिल्ली वा ही कन्या ही। अबे। अब है जको आपने संतुष्टि मिली, आपरी बात रो सही तरीके रो जवाब आपने मिलियो? अरे। नाई जी कह्यो, नहीं, अजी तो म्हारो जवाब बाकी है, म्हारे मन में एक शंका है। अरे। वा शंका आ है कि वा स्त्री आखिर ही कुण? जकी बा बिल्ली बणन हुगन देती। अरे। और बा जको एक स्त्री बणन उठे जको गवाह दीनी, बा स्त्री आखिर ही कुण? अरे। ब्राह्मण देवता कह्यो, बा स्त्री कुण ही, इण बारे में बताऊं? बा स्त्री पूर्व जन्म रे मों आपरे पति हूं बा बिछड़ गई। अरे। उणने पति है जको तलाक दे दी और उणने पति दूसरी स्त्री रे हाथे है जको वो ब्याव कर दियो। अरे। जणो आ दुखियारी ही, आ पतिव्रता नारी ही, एन उणने पति त्याग न दूसरी स्त्री हाथे ब्याव कीधो, जणो इणने मन में विचार आयो कि आपणे संसार रे मों रहणो ही नहीं। अरे। बा है जको आत्महत्या कर दी। आत्महत्या करी जणो आ प्रेत जूणी में गई और प्रेत बणी। अब है जको आ प्रेत जूणी रे मों है, कोई भी एड़ो ससुराल जावो, किणे में दुख पड़तो होवे तो आ हुगन देणे रो काम करे। और जो देखते देखते अगर किणे में अबकी पड़ जावे न गलत कोई फंसे तो उणी है जको आ आत्मा है जको सहायता करे। आ एक प्रेत आत्मा है। और नाई जी, अब है जको आपने बात ये लागी? के बात तो ये लागी, पण थे प्रेत आत्मा री बात करी, म्हने रात रे नींद को आवे। ब्राह्मण देवता कहे, होश मत करो, नींद घणी आई, और बा तो आवे तो बा तो भलो ही करे, मिनख रो बुरो कणो ही करे कोनी। जणो नाई जी और ब्राह्मण देवता बात करन आपरे जको निंद्रा देवी री गोदी में सो गया, अन खाया पिया राज किया। तो दिन उगते ही नाई जी और ब्राह्मण देवता अगले पड़ाव रे वास्ते रवाना होया है। और आगे जको कोई गांव रे बारे जको आपरो डालो डाले, अन उठे ब्राह्मण देवता नाई जी है जको आपरे फुंकारो खावे। नाई जी कोई एड़ो असुंभो देखन कई है जको ब्राह्मण देवता ने बात पूछे और कई ब्राह्मण देवता जवाब दे। आज की बात पे भाग नंबर 20 में सुणाऊं। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने बात वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो अच्छो लागो वे तो लाइक जरूर कर दीजो और चैनल ने सब्सक्राइब कर लीजो। हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप हैंग भाई सैणों ने हरिओम, जय महादेव जी। दोस्तों, फेसबुक माथे अगर वीडियो देख रिया हो तो पेज ने लाइक कर लीजो और इंस्टाग्राम माथे हो तो चंपालाल बामणी नाम हूँ आईडी है, उन्हें आप फॉलो कर दीजो।